आपन माटी आपन गांव में आज रउरा सबके हम बक्सर जिला के कठार गांव में लेके आइल बनी। जहाँ के श्याम सुंदर ब्रह्म स्थान बहुत ही मशहूर बा, जहाँ बहुत दूर दूर से लोग आवेला। इ जगह पूजा पाठ के हिसाब से यहाँ बहुत फेमस बाटे। बहुत बहुत दूर से लोग आवत बाटे यहाँ पूजा करे खातिर। इ गांव के एकदम उत्तर साइड में बाटे और बहुत ही खूबसूरत जगह बा पूजा पाठ खातिर। जहाँ के चर्चा पूरा 100 किलोमीटर दूर तक बाटे या लोग यहाँ जुटेलन सोमवार के या का कहाला शुक्रवार के। यहाँ खासे भीड़ बाटे, मार्केट टाइप लागेला। और का कहाला कि यहाँ लोग जो बाड़े पूजा पाठ खातिर चैत के नवमी में ऐसे दशहरा में बहुत भीड़ होखेला। इ मंदिर के थोड़ा सा लोग के झलक अंदर से दिखावत तनी, काफी पवित्र बा इ मंदिर। और चूंकि खास बाटे तो थोड़ा सा लोग के दिखावत तनी गर्भगृह के। यहाँ के ब्रह्म स्थान बहुत ही फेमस बा और उनकर काफी कृपा रहेला। यहाँ के श्याम सुंदर ब्रह्म बाबा हैं, बहुत ही मानल जाला। यहाँ के अपरंपार शक्ति बाटे, यहाँ की बहुत ही लोग दूर दूर से आवेला। जय हो ब्रह्म बाबा। सब इनकर प्रांगण बाटे। यहाँ की भीड़ बहुत लागेला तो लोग यहाँ अपन रहेला भी, रात वगैरह के रुक के पूजा पाठ करो। चरण पादुका के यहाँ पूजा हो जाला। हवन कुंड बड़ा अच्छा प्राकृतिक छटा भी बाटे। यहाँ फूल वगैरह के सब खेती भी बगल में करेला लोग। गांव के बड़ा खूबसूरत सुंदरता बाटे। एकदम उत्तर साइड में ही बक्सर से 25 किलोमीटर दूर करीब गांव पड़ी, डुमरांव के पास में बा। वह डुमरांव जहाँ के बिस्मिल्लाह खां जुड़ल रही। तो अगर कभी एने आइल होई तो एने जरूर आवे के कोशिश करम जा। बहुत ही अच्छा जगह बाटे। तब तक खातिर राखत तनी। जय हो ब्रह्म बाबा।